में कुट्टी परीता नाल चटनी तिमरू दी। दोस्तो, तिमरू दी चटनी दा सोआद ते नांऽ लैंदे गै जीह्बा पर पानी औंदा, पर इन्नी त्रिक्खी चटनी जिसलै बनदी ऐ, ओह् बनदी ऐ दरानियें बास्तै, जठानियें बास्तै। माहियै बास्तै जिसलै बनदी ऐ, ते उसलै मिश्री गै घुलदी ऐ। माहियै ने जिसलै खाद्धी ते ओह् बजारै च सैर करोआने बी जंदा ते नौलखा हार बी लेई दिंदा। पर जिसलै दरानी जठानी ने चक्खी ते उ'नेंगी ढिड्ड पीड़ गै उट्ठी। इक बजुर्ग माता बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? पुष्पा। पुष्पा, पुष्प, बजुर्ग आखदे घरा दे बिच फुल्लें दे बराबर गै होंदे न। चलो ठीक ऐ। ताइयें बाशना गै थ्होंदी खाल्ली, बाकी होर पुछदा बी निं कोई। हाल्ली फुल्ल गै ऐ। हल्ली फुल्ल गै। मां, जेह्ड़ा पराना बेल्ला हा, जी। आखदे सस्सरियां बड़ियां जोरावर होंदियां हियां। हां, होंदियां ते ऐ। अड्डी लेइयै कम्म लैंदियां हियां। लैंदियां। दड़ बी शैल सुट्टदियां। झल्ली लैंदे हा। झल्ली लैंदे हे। हां। बड़ा जरैंत सुभाऽ हा उसलै नारें दा, नूंहें दा खास करियै। हां। अज्जकल जरैंत होई गेइयां सस्सरियां। उल्टा जमाना आई गेआ। हां। ऐ चेता मां, जिसलै पूरा पूरा दिन कम्म धंधा करना, शामीं आनियै ते उ'नेंगी दबाना बी, चिक्कना बी? दबांदे ते ऐ। इन्नी मेह्नत करियै खेतरें बाड़ियें बी करना ते फिर शामीं आनियै दबाना बी। हां। ते हून अपने आह्ली हीखी ऐ कोई भई हत्थ लांदा कोई? लांदियां न। दूरा दा? चाह् टैमै दी देई ओड़दियां, रुट्टी टैमै दी, बाह्र अंदर जाना होऐ तां पैहा धेला देई ओड़दे, होर केह् चाहिदा? कचीचियां ते बट्टी दियां न मां बिच्च? नेईं, ना। राम राम करियै आखने नेईं। अजें तक औने आह्ला बेल्ले पता निं, हाली ठीक। नेईं, दंद घसाई ओड़े दे ना, कचीचियां बट्टियै खोंदा निं कक्ख। ओह् फ्ही नेईं, नेईं, नेईं। खोंदा निं ऐ मां कक्ख बी। नेईं, नेईं। खोई जंदा होऐ गल्ल, दुख होऐ तां खोई। हां, कदें कदें मन बुआल कड्ढी गै लैंदी ऐ। नेईं, बुआल कड्ढने आह्ला अजें टैम गै निं आया। ते अग्गें औग बथ्हेरा वक्त ऐ अजें। अजें वक्त ऐ। हां, अजें बड़ा। इक गल्ल मां, अस पराने बेल्ले चेता करदे हे, जिसलै कुतै ब्याह् कारज होना, हां। ओह् धाम धूनी, जी। सोआदली जेह्ड़ी चाप बनदी ही, केह् केह् पकवान बनदा हा चाप च? देसी घ्योआ दे भठोरू बी पकांदे हे, तेल इन्ना पूरा नेहा होंदा। तेल मैंह्गा हा, घ्यो घरा दा हा। हां, ते त्रिये दिन जानी भेजनी, अजकल उस्सै लै बापस। उसलै आखदे सुच्चियां, हां। घ्यूर, मद्धरा, बड़ी चीजां बनदियां, ओरिया बनना। बथ्हेरा किश। अजकल जेह्ड़े पकवान, अज्ज बी जिसलै कोई, अजकल नांऽ देई ओड़े दा, चाप दी जगह आई दी रिसैप्शन आई दी। जी। कोई डिनर करदा, कोई लंच करदा। जी। पर ओह्के पकवान साढ़े निं लभदे। अजकल बिस्कलां ते पता निं मोमो कुछ आई गेदा। तुहानू जिसलै ओह् चीजां दिखदे, मनै च किश औंदा चेता पराना? भुक्ख गै लगदी, मन निं करदा डिनरै च जाने गी। जेह्ड़ा लंच लुंच आखदे नी, आखने घर गै फुलका खाई लैगे, ओह् ना पचदा ते नेईं जी करदा, पैह्लें गै डिक्की चढ़ी जंदी। इक चीज होर ऐ, खाने दा बी सलीका नेईं ना अजकल। पैह्लें ते 20 बज्जी दी होंदी ही ते, जी। रुट्टी खंदे हे। जी। अजकल ते डंगरें आह्लियां खुरलियां। हां, ते फ्ही ओह् मन भुक्खा होंदा ना, अक्खीं निं ना रजदियां। जोर आह्ले खाई लैंदे। हां। पर जागत शतूने दिखदे न केईं बारी, उत्थै हत्थ खा दे न ते दूआ हत्थ लाड़ी दे सूटा कन्नै बी पूंझी लैंदे न, जेह्ड़े बड़े बड़े सोह्ने पाइयै गेदी होंदी। केह् करना फ्ही, ओह् बी होश टैम। जनानियें गी होंदा निं ऐ, पाई लैंदी ऐ ना, बल्लू लटके दा ते जागत हत्थ साफ करा दे होंदे, आपूं ध्यान फुलके आह्ली साइड होंदा, जिद्धर पकवान खाने आस्तै होंदा। ओह् बी टैम कड्ढना, केह् करना? ओह् बी टैम कड्ढना। इक चीज होर ऐ मां, जिसलै ओह् गल्ल चला दी ही, पैह्लें बरात औंदी, त्रै त्रै दिन रौंह्दे हे। जी। पैह्लें गै बराती गी इक डूना मिलदा हा, सुआगत दे तौर पर चाही दे कप्पा कन्नै। उस डूने च केह् केह् होंदा हा? बथ्हेरा किश होंदा हा पाए दा, संतोष होई जंदा हा। परानी मठेआई जेह्ड़ी घरा दी, हां। शक्करबारे, मट्ठी, गुट्ट मट्ठी, बिच बर्फी दी टुकड़ी, हां। बूंदी पानी। ओह्दे नै संतोष होई जंदा हा डूने कन्नै बी। हून भाएं किन्नियां खुरलियां भरी दियां होन, नेईं संतोष। नेईं संदोख होंदा। ना, अक्खीं निं रजदियां। ढिड्ड रज्जी जंदा अजें बी। अक्खीं। इक चीज होर होंदी ही मां, जिसलै कुतै बरात औंदी ही, जी। कुड़ियां जेह्ड़ियां हियां, बड़ा मजाक करदियां हियां। हां। बेदी बेल्लै कुड़ियां सिट्ठियां बी दिंदियां हियां। और खास करियै डूना बी मनसांदियां हियां। ओह् कैह्दा डूना होंदा? डूना माएं दा। ते ओह्दे कन्नै केह् मजाक बनदा? आखदे हे, "भई मां मनसी ओड़ी।" मां मनसी ओड़ी। हां। ते जिसलै पैह्ली बारी जीजा फराटी पांदा ते खट्ट बी बनोंदी ही इक स्पैशल ओह्दे बास्तै। ते ओह् फ्ही चादर बछाई ओड़दियां हियां नी, ते खट्ट होंदी ही आन बुनी। जिसलै जीजा पौंदा हा ते थल्लै। अगर अज्जै कल्ल आह्लियां सालियां ऐसा मजाक करन, क्या जीजा उस घरा च रुकग? ओह् मुड़े गै बापस चली जंदे, कबा ब्याह् गै निं करन। ब्याह् गै निं करना। हां। पैह्लें सूइयें कन्नै बी सी सुट्टदे हे जीजे गी। हां, ते बोलदे नेईं हे ना। जरंत सुभाऽ जि'यां पैह्लें लोकें दा हा, ओह् लेआ जरंत सुभाऽ अज्ज नेईं लब्भा दा। ना। केह् नांऽ जी थुआढ़ा? नीलम। नीलम जी, आखदे हत्थै च पाना होऐ ना नीलम, ते घर शांत होई जंदा। ते जि'नें घरा च नीलम रक्खी लेआ ते? शांत। ओह् ते निं कोई, ओह् जि'नें तुसें लेआंदे दा, ओह् शांत होई गेदे न। दाड़ै कन्नै शांत होई गेदे। इक चीज अस थुआढ़े कोला पुच्छना सी, इ'यां ब्याहें दी गै गल्ल चला करदी। अज्ज जिसलै बरात जंदी ऐ ते सूट पैह्लें मेरे ख्याल बंदा बाद च पांदा ते नारां पैह्लें पांदियां। बंदे पांदे गै निं, जेह्ड़ा दिन दा पाए दा उ'ऐ पाइयै चली पौंदे। ते नारें गी? उ'नें होर नमां तुप्पना होंदा। सूट बी नमें तुप्पने ते पता निं ब्यूटी पार्लर बी जाना। उत्थै बी जाना। रपेऽ खर्चाई खर्चाइयै ध्यान होंदा। और इक जनानी दा इक होर सरिस्ता चले दा, भई जेह्ड़ा इक ब्याह् च सूट पाया, दूई बारी ओह् निं पाना। दूई बारी निं पाना, ओह् कुसै ने दिक्खी लेदा होंदा, फ्ही दूई बारी निं पाना होंदा। ते फिर मैंह्गे सूट कैह्ली लैने? जनानी लैंदी बी 5-5, 7-7 ज्हार दा सूट लैना ते दूई बारी पाना गै निं, ते ओह् कोई डिस्पोजेबल चलना चाहिदा, जि'यां कप प्लेटां चली दियां। हां, ओह् बी ऐ। कंपनी ऐसी चलनी चाहिदी, भई डिस्पोजेबल बनी जान। इक चीज होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने, भई जि'यां अस दिखदे हे, भई परानियां औरतां नेईं जंदियां, घर धमचड़ा होंदा हा, जागरन होंदा हा, उस जागरन दे बिच खुशी मनांदी ही, कन्नै घरा दी रखवाली होंदी ही। ओह् बेल्ला चंगा हा जां अज्ज एह् बिस्कलां ते मोमो खाने आह्ला बेल्ला चंगा? ओह् बेल्ला चंगा, ओह्दे च जैदा रौनक लगदी ही। हून ब्याह् ब्यूह् च कोई रौनक जैदा लगदी निं ऐ, कोई गप्प निं बजदी, कोई शप्प कक्ख निं। अजकल उ'ऐ डीजे, कोई गल्ल निं सनोंदी, कोई कुछ निं। ते खाने गी केह् थ्होंदा? कुछ बी निं। ओह् ते अस ते जाना निं चांह्दे जिसलै कुतै डिनर डुनर बगैरा होंदा। सिंपल रुट्टी, जेह्ड़ा दाल चौल अम्बल होंदा, ओह् बड़ी पसंद ऐ रुट्टी। चीज इक होर अस पुच्छा दे न, जे में पैह्लें गल्ल कीती पहनावे दी। हां जी। परानी साढ़ी, अस दिखदे पे साढ़े डोगरे नारें दा जेह्ड़ा पहनावा होंदा, चूड़ीदार सुत्थन, लंबा कुर्ता और सिर दे उप्पर चुन्नी होंदी ही। और औरत जिसलै चौंकै जंदी ही, आखदे अन्नपूर्णा वास करदी ही, क्योंकि न्हाइयै गिद्दी पाइयै उ'नें चौंकै जाना। अज्जकल अक्खां मलदियां जंदियां। स्हेई गल्ल ऐ, जंदियां अक्खां मलदियां, सिद्धियां चौं चली जाना, गैस लाई, चाह् चढ़ाई, पीती। बरकत कि'यां होंदी घरा च? न्हाने धोने कन्नै। न्हाने धोने। हां जी। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, एह् पराना बेल्ला हा। सचमुच साढ़ियां मावां जेह्ड़ियां न, जां बजुर्ग साढ़ियां दादियां न, उ'नें न्हाई धोइयै गिद्दी पाइयै अपनी रसोई दे बिच कदम रखदियां। और तां गै उल्लै इन्ना अस आखदे हे भई लोकें कोल पैसा नेईं ही, अनाज बी घट्ट होंदा हा, पर उं'दे हत्थै दी रुट्टी बनी दी, चार परौह्ने बी I जंदे हे, मुकदी नेईं ही। आपूं बिच्चें प्यार मुहब्बत दा हा। इक घर इक सब्जी बनी दी, परौह्ना कोई आवै ते च'ऊं घरें दियां पाइयै ते चार सब्जियां बनी जंदियां। पर अज्जकल इक दूए दे घर ते झांकी मारियै राजी निं, क्योंकि इन्ना बैर बरोध ऐ, इक दूए कन्नै साड़ा ऐ, टुक्क पटुक्की ऐ। एह् बी गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदो दोस्तो। हून ग्रां दी किश होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी तुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगें शा सोह्ना लोको। दोस्तो, ग्राएं दे बिच नारां जिसलै अपना कम्म धंधा करदियां न, चक्की गै पीह्नी होऐ जां दाने गै छट्टने होन, सारी किट्ठी बेहियै अस दिक्खा करने आं भई अपने सांस्कृतिक जेह्ड़े गीत न, ओह् बी गुनगुनांदियां न। खास करियै भाखां, एह् बी जेह्ड़ियां इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े तगर सांझा कीता। चक्की बी पोआ करदी ऐ, छज्ज बी छटोआ करदा और दाने बी चनोआ करदे न, खास करियै बाजरे दे सिट्टे दे कोला। एह् सारे नारां जेह्ड़ियां न, कन्नै कन्नै मनोरंजन बी करा दियां। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। बाजरे दा सिट्टा, बाजरे दा सिट्टा, असां तली ते मरोड़ेआ, रुसदा जांदा माहिया, ओ रुसदा जांदा। सिट्टा। बाजरे दा सिट्टा असां तली ते मरोड़ेआ, बाजरे दा सिट्टा। माया असां गली विचों मोड़ेआ, बाजरे दा सिट्टा। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, सर्दियें दे ध्याड़े खास करियै ग्राएं दे बिच बनदे न भांति-भांति दे पकवान। और पकवानें दे बिच पकवानें दा राजा ऐ घ्यूर। साढ़ी किस्मत च ते लखोए दे, अस ग्रां दा चक्कर लान्ने आं ते सानूं घ्यूर खाने गी मिलदे न। थुआढ़ी दिक्खियै गै जीभां गिल्लियां होआ करदियां। अगर तुस बी चांह्दे ओ घ्यूर खाना ते कुसै ग्रां रिश्तेदारी च फेरा पाओ ते उत्थै इ'यै लेआ पकवान खाने दा मजा तुस बी लेई सकदे ओ। दोस्तो, खाल्ली घ्यूर गै निं, अजें बाह्रली बक्खी अस दिक्खा करने आं भई सर्दियें ध्याड़े ग्राएं च किंब बी बड़े होंदे न, किंब बी छलोआ करदे न और किंबा दा सोआद बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करदे। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। माता, केह् नांऽ थुआढ़ा? दर्शना देवी। दर्शना जी, इक गल्ल ऐ, खास करी पैह्ले ते अस दिखदे हे कि कुड़ियां विवाह कोला पैह्ले अपने विवाह दियां हर इक चीज जेह्ड़ी अपने हत्थें कड्ढियै बनांदियां हियां। पर अज्जकल ते टाइम गै निं इं'दे कोल। हां, टाइम ते हैनी ऐ, रेडीमेड थ्होई जंदियां ना इ'नेंगी। रेडीमेड थ्होई जंदी ऐ, पर जो अपने हत्थें चीज त्यार कीती दी, ओह्दे च मजा औंदा जां जेह्ड़ी रेडीमेड आह्ली? अपने हत्थें मजा गै होंदा। कुत्थुआं सिक्खेआ हा एह् कम्म धंधा? एह् टीवी च गै दिखदी ही में ते उ'ऐ बनाई ले। दिक्खी दिक्खियै गै अपने मनै दे भाव कन्नै गै? हां जी, आहो, ओह् आंदे नी जेह्ड़ा बीम। हां जी। बीम दे बिच दिक्खियै ते इ'यां फ्ही आपूं गै बनाई ले। आपूं बनाई ले। हां जी। बचपन च सिक्खी दी ही कोई कला अपने बड्डें कोला जां अपने आप हत्थ सिद्धे चलना शुरू होए? बड्डा कु'न हा, है गै निं, मां मरी गेदी ही निक्के होंदे गै। जी। ते आपूं गै सिक्खी लेई। इत्थै जिसलै तुस हून अपने बच्चें गी कुसै सखाया एह् चीज? बच्चे, कुड़ी मेरी ऐ ते करदी ऐ थोह्ड़ा मता, पर इन्ना नेईं। कपड़े सारे सी लैंदी ऐ ते पैह्लें सलाई करदी रेही, हून छड्डी दित्ता इन्नै सीने, न्हाड़ा होर गै निं कम्म मुकदा। अगर एह् ले आखदे भई बजारें दे बिच साढ़ा इक मैह्कमा, हैंडीक्राफ्ट दा मैह्कमा ऐ, ओह् इ'यै ले क्राफ्ट त्यार कीते दे जेह्ड़े न, उ'नेंगी बेचदा ऐ। पर तुहानू अगर मेरे ख्याल च मौका निं मिलेआ होना कोई ऐसा, जां कोई अप्रोच निं मिली होनी, अगर उं'दे कन्नै संपर्क साधेआ जा, ऐसा कैंप लाया जा, ग्रां दियें होर नारें गी दस्सेआ जा, बनाइयै चीजां बिकदियां बी हैन। ना, में ग्रां च सारें गी सखानी आं। अजें बिन्ने बनाए दे में, ओह् मक्कें दे जेह्ड़े कचैटें दे पक्खियां बनाई दियां बथ्हेरियां, अंदर रक्खी दियां। ते बिन्ने बी बनाए दे न। ते ग्रां च बी अ'ऊं कुड़ियें गी आखनी भई सिक्खी लैओ जाच, ते केईं सिक्खेआ केइयें ते केईं नेईं बी सिखदियां, केईं इ'यां गै रौंह्दियां भई अपने। पर एह् अगर बनाइयै कुतै बेची बी ऐ कुसै गी जां इ'यां गै अजें? बेचेआ निं ऐ, इ'यां में भई कुड़ियां ब्याह् शादी होए ना ते उ'नेंगी देई ओड़नी। अपनी तरफा तोहफा देई ओड़दे। पक्खियां बी, एह् बी फोटो मढ़ाई मढ़ूइयै। दोस्तो, खास करियै विभाग बने दे न, पर विभाग जेह्ड़े एह् लेह् ग्राएं च नेईं पुजदे। जित्थै ग्राएं च महिलाएं कोल ऐसी कला ऐ, एह् अपने हत्थें दियां त्यार कीती दियां चीजां न, पर इ'नेंगी अगर एह् अपना व्यवसाय बनाई लैन जां इत्थूं दा ग्रां दा कोई बच्चा इसी व्यवसाय बना, ते इ'नेंगी शायद मार्केटिंग दी दिक्कत होऐ। पर ओह् विभाग जि'यां हैंडीक्राफ्ट्स आह्ले न, इं'दे कन्नै संपर्क करन ते एह् होर जेहा ऐसा कैंप लाइयै, सिखलाई कैंप, इत्थै सिखलाई केंद्र खोह्लन ते इस ग्रां च बी जेह्ड़े बच्चे न, जेह्ड़े पढ़ाई कोला महरूम रेही जंदे जां पढ़ाई दे कन्नै-कन्नै अपने हत्थ सिद्धे कीते दे होन ते अपना रोजगार बी बनाई सकदे न। एह् बी इक हिस्सा संस्कृति दा थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून ग्रांऽ दी होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रांऽ, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रांऽ। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ।